संगवारी हो, गली में पूरा पानी भर गए हे, बहुत सारा दिखत हे संगवारी हो, पूरा पानी भरे हे। अब कैसे पार करबो तीरे तीर। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी सुबह के टाइम में संगवारी हो, सुबह सुबह हो हे और मैं नहा सुबह तैयार हो गए हंव बुता जाए बर। तो देख सकत हा घाम ह कतना निकल गए हे संगवारी हो आज रटरट ला। कल ला बादर पानी करे रहिस हे और आज ला देख सकत हा कैसे पूरा मौसम बदल दे हवय, देख सकत हवा। और एती पानी भरे हे संगवारी हो। तब फिर चलत हन संगवारी हो, मिलथन फिर। तो संगवारी हो, फिर चला जाए। ये हमर साइकिल है, देख सकत हवा। मैं साइकिल में जात हूँ तो संगवारी हो, आधा घंटा लग जाथे मोला बुता जाए में। फिर चलत हन संगवारी हो, मिलथन फिर। संगवारी हो, गली में पूरा पानी भर गए हे, बहुत सारा दिखत हे संगवारी हो, पूरा पानी भरे हे। अब कैसे पार करबो, तीरे तीरे जाए ल पड़ही संगवारी हो एकरा ला। फिर चलथन एकरा ला, निकलथन। तो संगवारी हो, अभी आए हन पार्क में, लंच के टाइम हे का देवा। तो पार्क में आए हन, बारिश में संगवारी हो, यहाँ भर गए होही करके सोचत रहे संगवारी हो, लेकिन नहीं भरे यहाँ पानी, पूरा ये गड्ढा है ना, गड्ढा है तो भरे नहीं है, देख सकत हवा। मैं सोचत रहे संगवारी हो भर गए होही गड्ढा ह, त एमन बने छोड़ी तो तुमन ला दिखाहा कहत रहे, लेकिन एको दाना पानी नहीं भरे एती। और रास्ता में पूरा भरे रहिस, देखत संगवारी हो डहर मन में के बढ़िया डहर हे ते में भर रहिस हे रास्ता मन में पानी ह। त मैं नहीं देखा संगवारी हो, जानत हव यहाँ तो मोबाइल वोबाइल ला छीन के भाग जाथे, बाइक में आथे तब यहाँ बाइक चोर, एहे से मन चोर चपाटा मन बहुत हे यहाँ का देवा, तेकरे बर। या गड्ढा में होही संगवारी हो, देख सकत हव। संगवारी हो, एक दे पेड़ ला बताहा, ए पेड़ ला देखे हे कि नहीं देखे हे, देख सकत ह पेड़ ला। एकर इसने कांटा ला खाए हे, कौन कौन खाए हे बताहा। काय पेड़ हे तेला बताहा संगवारी हो, मैं जाना नहीं काय पेड़ कथे तेला एला। तुमन जानत हो त बताहा काय पेड़ हे त। देहा त आमा के पेड़ हे काय, ये दे। ये आमा के पेड़ हे संगवारी हो, यहाँ बहुत उसने पेड़ लगे रथे, देख सकत हवा। वीडियो बनाथा ना संगवारी हो, तो यहाँ के मन बने झिन काय कहत हे करके हंसथे भी। त महू कथा का अपन घर के भाषा ला तो चल कोई भी कथे करके। त मैं ओतका नहीं ये हो संगवारी हो, मन ला बता देथा कि मैं छत्तीसगढ़ से हाँ और इसने वीडियो बनाथा करके। त कथे अपन चैनल ला बताओ करके, तो मैं बताथा संगवारी हो। त ओमा शरमाए वाली बात का है, अपन भाषा में बोलना तो है कि नहीं? अपन भाषा में तो बताना चाहिए संगवारी हो कि हमन छत्तीसगढ़ से हन, इसने भाषा है हमन के, गोठियाथन का के, तो गोठियाए में का है? अपन भाषा तो सब झिन ला प्यारा रथे संगवारी हो, अपन देश, अपन भाषा सब झिन ला प्यारा रथे। नहीं रहे, उसने बातें नहीं है। सब झिन ला अपन भाषा ह, अपन देश, सब झिन ला प्यारा रथे। तो मैं काकरो बात ला बुरा नहीं माना संगवारी हो, कोई भी कुछ बोले, अपन वीडियो बनाथा तो बनाथा कर देथा, नहीं बनाओ तेल नहीं बनाओ कर देगा, मैं काहे। ए देख एक झिन दोस्त ह, ओकर वीडियो बनाथे उहू ह। तो संगवारी हो, टाइम ह अब खत्म हो गए हे। अब जात हन, ये देख सकत ह, ये अतके गड्ढा में पानी नहीं भरे, ते मोला समझ नहीं आएगा। ऐसे के तनी तो पार्क में भर गए हो, अतके ऊंचा है, कल ऊंचा है, तेमा भरे है पानी, एमा नहीं भरे, ले बात बतावा। त ये देख सकत ह, कतना गड्ढा है, यहाँ पूरा गड्ढा है भाई, ये करल कतना गड्ढा है, देख सकत हो। यह बेल देख सकत ह, कतका लघु में फरे है, देख सकत ह। अउ ये पार्क में ना पूरा पानी भरे हे, देखा बरसात के पानी है ना पूरा भरे हे। कल पानी गिरे रहिस ते पानी है ना एमा भरे हेवय, देख सकत हवा। एम पानी भरे हेवय। ये मस्त बनाए हे पार्क ला कदेवा। इचकर आथन संगवारी हो लंच के टाइम में हमन ये जगह हंसी मजाक करत रथन कदेवा, देख सकत हवा। टाइम हो गए हे, अब जात हवन। देख सकत मस्त बैठे के बनाए हेवय, देख सकत है एकरा। देखा मस्त पत्थर उत्थर लगा दे हवय। पार्क मस्त है, अभी उद्घाटन नहीं होए संगवारी हो पार्क के। और आगे में भी एक ठक पार्क बनाए हे, वो कंपनी के नाम ला मैं बता देत हव तुमन ला। देख सकत हवा, अभी दिखात हवा, ये देख सकत हवा, ई हरे वो पार्क ला बनाए हवय, वो पार्क ला बनाए हे, वो कंपनी है, जे वो कंपनी ते वो पार्क ला बनवाए हे। तो चलत हन संगवारी हो, टाइम हो गए हे। तो संगवारी हो, अभी आए हैं ड्यूटी ला, 9 बजे से कदेवा, आज लेट होइस हे, 1 घंटा लेट हो गइस हे कदेवा, आए बुता ला आए म थोड़ा काम फंस गे रहिस ना संगवारी हो, तेकरे बर लेट होइस हे कदेवा। अभी अब खाना खा लेबो। संगवारी संगवारी हो, आज काम ह ज़्यादा फंस गे रिहिस संगवारी हो, तेकरे बर मोर लेट होइस हवय। नहीं तो मैं हा 8 बजे आ जाता कदे बर, त 9 बज गिस हवय कदे बर। रास्ता ह ना पूरा सुनसान हो गे रिहिस कदे बर। 9, 9:30 बजे तक पूरा सुनसान हो जाथे रास्ता एती के। त ओतकी टाइम में संगवारी हो, ज़्यादातर ज़्यादा लेट नहीं आना चाहिए, लेकिन मोर कंपनी थोड़ा ज़्यादा दूरिहा हे कदे बर। तब अब काय करिहा, गरीबी के नाम महात्मा गांधी कदे बर संगवारी हो, त ओकरे बर लेट होइस हे कदे बर। तब खाना लाने गे हे, त खाना खात हन संगवारी हो। त संगवारी हो, अभी खाना आ गे हे, देख सकत हवा, खाना आ गे हे संगवारी हो, देख सकत हवा। एकरा खाना हे, दाल हे और यह बरी के हे, चटनी हे, बरी के चटनी संगवारी हो। त चला अब खाना खात हवन, फिर मिलथन खाना खा के। देख सकत हवा खाना ला, रथिया के तो भातेच चलथे संगवारी हो, हमन छत्तीसगढ़िया हन त भातेच खाथन कदे बर। त संगवारी हो, खाना पीना अभी हो गे हे कदे बर। त परदेस के नौकरी तो अतकिच संगवारी हो, कंपनी जाओ, कंपनी ला बुता आओ, अतकिच संगवारी हो। और जैसे कि हमन अपन देश में रथन त संगवारी हो, खेत जाओ, खेत ला फिर बुताओ, अच्छा से कमाओ, खाओ पियो, अतके हे बने रथे कदे बर। और परदेस के नौकरी काय संगवारी हो, कंपनी जहा तभो अगर कभू छुट्टी मार दिए, जैसे वो दिन कल हमन छुट्टी मार दे रहेन, त अभी गे रहेन कंपनी, आज गे रहेन, त बहुत कहत रहिसे कि कल क्यों नहीं आया, ऐसे वैसे करके। त हमन कहे, "सर, बारिश हो रहा था।" त मोला ऐसे लागथे संगवारी हो, जैसे कि नौकरी ह नौकरी च कदे बर, अपन कुछ धंधा करत हन ना, धंधा पानी, ते ह अच्छा रथे संगवारी हो। त मैं अतकी चाहत हूँ संगवारी हो कि जो भी है छत्तीसगढ़ के अपन परदेस कमात है, अच्छा खासा पैसा इकट्ठा करके कुछ बिजनेस चालू कर लेवा। मोर हिसाब से परदेस में नौकरी करना आसान नहीं है संगवारी हो। अतकी मैं कहना चाहत हूँ कि आसान नहीं है। आदमी नहीं सोचथे कि मैं 4 महीना कमा के अतके पैसा सकेल नहीं हो, वो पैसा ल मैं काय करिहा, एमा सोचो मैं ओमा इन्वेस्ट करा करिहा। त संगवारी, मोर अतकी कहना है कि कुछ भी कमात हो अच्छा खासा, त ओला बढ़िया जगह इन्वेस्ट करा कि जेमा दू पैसा बन जाए तुहर। मैं अतकी कहत हूँ। तो संगवारी हो, ज़्यादा नहीं बोलना चाहत, बात तो खत्म कभी नहीं होए कदे बर बात है। तो आज के लिए इतना ही संगवारी हो, मया दुलार बना के रखिए संगवारी हो। तब तक के लिए गुड नाइट संगवारी हो, कल फिर मिलथन संगवारी हो।